जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी हो, हमन जात हन खूंटाघाट के पहाड़ बाबा, और मोर साथ में मोर फर्जी भतीजा भी आने यार, थोड़ा सा फेस दिखा ना थोड़ा सा। ए फर्जी भतीजा है मोर, साथ में जात हन। बहुत दिन हो गया, हमन कहे पहाड़ बाबा घूमे नहीं ना। हर हफ्ता हफ्ता में चले जात रहे, 15 दिन में, महीना में दो बार, तीन बार, चार बार, लेकिन बहुत दिन से गए नहीं। अब निकलबो साथ में, जनाओ फर्जी आदमी जात है, थोड़ा तैयार होत है, थोड़ा लड़की है ना, थोड़ा टाइम लगता है तैयार होए में। जो आगे में बैठे है, ओकर थोड़ा सा दिमाग कम है, थोड़ा भोगवा बने है, थोड़ा कॉमेडी किंग है हमर ग्रुप के, वो है दीपक केवट। अब हमन यहाँ से निकल चुके हन, जात हन रास्ता में हन, मैं और मोर भतीजा। वैसे हम हमेशा बीच बीच में जात रहेंगे, बहुत दिन बाद जात हन पहाड़ बाबा, काहे के बोले शूटिंग में रहेन तो शूटिंग की वजह से हम कहा जान नहीं मिलत रहिसे। करीब 3 महीने के आसपास हो गई रहिसे, नहीं तो हम हमन पहुंच गए फोर लाइन। अब यहाँ तो कुछ सामान वगैरह ले लेथन हमन, ओकर बाद फिर निकलबो कुछ खाए पी के, काहे के वहाँ से निकलबो तो फिर भूख मरबो ना, नीचे में कुछ खाए ला पड़ही। तो का का खाहू अपन कमेंट करके बताहू, फिर आपन के लिए हमन भेज देबो। ये दिन अड्डा लेथन आपन के लिए, ठीक, कमेंट करिए अड्डा खाहा तो, ठीक है। अब हमन पहुँचने वाला हन फोर लाइन में हन। अब ये देख नीचे से ओवर ब्रिज के नीचे से जात हन, फिर पहाड़ चढ़त हन हमन दोनों जने। बहुत ऊपर में थोड़ा सा रास्ता थोड़ा खराब है अभी, कुछ दिन में धीरे धीरे बन जाही, अभी बनत है अभी। देखना बहुत मुश्किल से गाड़ी चढ़त है, फंस गए गाड़ी है। खूंटाघाट के ऊपर में है और यार ओकर एंट्री गेट, एका कुछ बेहतर बनाना है तो अपन तरफ से कोई भी हो सहयोग कर सकत हा और कमेंट में बताहा कि कैसे टाइप का होना चाहिए और कुछ होना चाहिए ऐसे करके, और सहयोग जो भी करियो कमेंट कर सकत हा आके, है ना, और आके यहाँ सहयोग भी कर सकत हा, दान वगैरह जो भी है। और ये हरे ओकर एंट्री, ये ओकर सीढ़ी, यहाँ जूता चप्पल वगैरह रखते हैं यहाँ पर। अभी सामान वगैरह गिरे, ईंटा वगैरह यहाँ पर बनाए बर अभी सब सहयोग करे जात हे धीरे धीरे। तो आगे दिखाथन अपन के वीडियो में और कुछ कुछ हावय तेका। ये सीढ़ी शुरू वाला, जहाँ जूता चप्पल वगैरह सब व्यवस्थित रखथे, आपन भी हाथ यहाँ नीचे में रखिया, ऊपर लेके मत जहा। जब ऊपर जात रहे तो महाराज बोलिस हे, कुछ कुछ ईंटा का पत्थर के लेके चढ़ा देवा, ताकि हेल्प हो जाए। तो हमन यहाँ से सौभाग्य प्राप्त होही, तो ऊपर लेके जात हन हमन, आपन भी आवा आगे। तो चला आप मन ऊपर लेके चलथन, मंदिर दिखाबो। सामने जो ऊपर हवय, वहाँ थोड़ा सा यज्ञ वगैरह होथे, दीप वगैरह जलथे। और आपन भी यहाँ जब भी तो दो ठो ईंटा लेके कम से कम ऊपर लेके जहा, ताकि मंदिर में थोड़ा हेल्प हो सके। और अपना मंदिर दर्शन कराथन। ये वहाँ के ऊपर वाला सीढ़ी है, वो जो रहिस पहले नीचे सीढ़ी रहिस हे, ओकर बाद सीधा डायरेक्ट मंदिर पहुँच जाबो। बरसात और ठंड में यहाँ बहुत अच्छा लगथे, ऐसे लगथे जैसे बादल पूरा छाए वगैरह ऐसे लगथे, ऊपर से कोहरा टाइप के, बहुत सुंदर लगथे नजारा। मंदिर पहुँच गेन, अब मैं अपन प्रभु के दर्शन कर लेथव, चरण स्पर्श कर लेथव। जय श्री राम, जय बजरंग बली। आपन भी आहा जरूर यहाँ घूमे ला, बहुत अच्छा लगही आपन ला। तो आपन देख सकत हैं, बहुत सुंदर हनुमान जी की मूर्ति है और वहाँ पर पहाड़ बाबा का मंदिर है, वहाँ मूर्ति है ओखर। और आपन यहाँ तो आपन ला अलग सुकून मिलही आपन ला। यहाँ से नीचे का नज़ारा देख सकत हैं, अपन नज़ारा दिखात हूँ आपन ला। पूरा खूंटाघाट के जो डैम है, बहुत सुंदर दिखत है। शाम के टाइम जैसे आप मन आत है ना, बहुत सुंदर लगही आप मन ला। तो संगवारी हो, ये हरे पहाड़ बाबा और ये बहुत प्रसिद्ध मंदिर है। आप मन भी जरूर आकर दर्शन करें, है ना, जाके प्रणाम कर लेते हैं। तो मोर साथ मोर भतीजा भी आहे, जो एक कहे जाता मोर का बोलथे ओका, का बोलथे यार, का बोलथे वो? लुगाई। लुगाई के तरह साथ में रहिथे, ठीक है। तो आप मन से ओका मिलात हूँ मैं, दे। का बोलना है हमको? बोल ना। मैं कुछ नहीं बोल सकता मैं। कुछ बोलबे? मैं ब्लॉग आज तक नहीं किया। तो बोल ना। आइडिया नहीं है का। तो एका पहली से बहुत बेहतर बनाए के कोशिश करत हे। आपन भी अगर अपन तरफ से कोई भी सहयोग करना चाहत हा तो सहयोग कर सकत हा, है ना, चाहे वो धन के रूप में हो, चाहे तन के रूप में, कुछ भी चीज़ मेहनत कर सकत हा। आ सकत ईंटा वगैरह चढ़ा सकत हा, पत्थर वगैरह लेके आ सकत हा। आज आप मन के दिखा दूँ। तो कुछ कुछ चेंज होत हे अभी, बहुत बदलाव आत हे एमा, नया नया बनात हे अभी एका। जैसे एमन सीढ़ी वगैरह में कुछ बने नहीं रहिसे, और जो गुम्बद है वो भी नहीं बने रहिसे, अभी बनात हे का। तो आप मन ला हमन यहाँ खूंटाघाट के जो डैम है ओखर ऊपर से नज़ारा दिखातन, बहुत अच्छा है ये नज़ारा, यहाँ से आप मन देख सकता पूरा। अगर आप मन शाम के आथा तब बहुत बेहतरीन सीन रही, आप मन के दिल खुश हो जाही यहाँ के देख के। आप मन आवा दिखाथन। तो आप मन देख सकते हैं यहाँ से नज़ारा। हमन तो वैसे यहाँ हमेशा हफ्ता 10 दिन, 15 दिन में आते रहिथन। अभी शूट के चक्कर में हमन बहुत दिन से नहीं आ रहे हैं, करीब हमन शायद 2 महीना हो गइस, नहीं भतीजा, 2 महीने से नहीं आ रहे हैं हमन, लेकिन हमन के मन नहीं लगत रहिसे, तो बहुत दिन बाद अभी आए हैं। अउ साथी आथे, लेकिन अभी हम, मैं और मोर लुगाई दोनों बस आए हैं अभी हमन। और ये हमर शान है, खतरा जगह है, आहा तो थोड़ा आराम से जहा, आहा जा, ये हमर शान है भगवा रंग। आप मन देखो एती के नजारा, एती के पूरा नजारा देखो, बहुत सुंदर है पूरा। ऐसे लगे कि बाहर के कोई सिटी आए ना हमन घूमे वगैरह बा। देख सकत हा आप मन पूरा। तो आप मन से एक और विनती है, अगर कुछ भी चीज खाए के आप मन लेकर आता तो नीचे खाहा, ऊपर में ला के गंदगी वगैरह मत फैलाहा, काहे कि स्वच्छता बनाए रखिया रहे। पहाड़ में आए हैं जरूर हमन, लेकिन धक्का देने वाली कोई नहीं है। बिल्कुल नहीं। बिल्कुल नहीं। तो हमन अभी पूजा पाठ करे नहीं ना, पूजा पाठ वगैरह कर ले रहिथन, थोड़ा सा पानी वगैरह छींच लेथन प्रभु। मंगल के दिन तोला सब भगत मन मनाथे। मंगल के दिन तोला सब भगत मन मनाथे। तो वहाँ एक और कुछ चीज के मंदिर है शायद, और एती पूरा फोर लाइन है, है ना? आप मन ला थोड़ा सा नजारा दिखाथन आऊ। और यहाँ से एंट्री होथे, ये नीचे ये साइड से भी एंट्री होथे, वो साइड से भी एंट्री होथे। बाइक से पूरा अपन यहाँ तक ऊपर आ सकते। कुछ जगह बनत हे अभी, थोड़ा सा दिक्कत होथे आ जाए मा, बट एक आध दो साल के अंदर अंदर पूरा चेंज हो जाही और अपन पूरा यहाँ तक आ सकत है बाइक वगैरह से। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आना भाई, आना, आना यार, आना यार। अरे आना, कुछ नहीं होती यार। कहाँ पर बता दे पहाड़ बाबा? ये रतनपुर खूंटाघाट के पास। कैसे लगिस आप मन ला आके? बहुत अच्छा लगिस हे, हमन रास्ता नहीं देखे रहेन तो उल्टा साइड ले चढ़ेन, हालत खराब हो गई। तो ट्रैकिंग मारा पूरा तुमन जंगल पहाड़ी। हाँ। वगैरह है। यहाँ से अपन देख सकते हैं नजारा वगैरह, यहाँ बहुत हरियाली वगैरह है पूरा। और ये पूरा नीचे के जगह है, आप मन ला दिखात हन, देखा बहुत गंदगी वगैरह फैलाव लग रखे रखे। आप मन इस टाइप के कुछ चीज मत करिहा, ठीक है, स्वच्छता बनाए रखे रहिहा आप मन। और मंदिर अभी बनत हे बहुत कुछ, ठीक है। आओ आप मन ला नीचे लेके जाथन। तो आओ आप मन, आओ, जल्दी आओ, जल्दी जल्दी आओ। बॉस आवा, तो बॉस मन ही जल्दी काम करथे, जल्दी आवा। आवा भाई, आप मन भी दो दो ठी ईंटा लेके जावा ऊपर, सहयोग करा आप मन भी। चला, चार ठी नहीं, छह ठी लेकर जावा, लेवा, ताकि जल्दी यहाँ बन सके, है ना। हमन एक बार ले चुके हैं ना यहाँ ले। चला, सहयोग प्रदान करा, चला तो थोड़ा थोड़ा लेके लेके। जय जय श्री राम। जय श्री राम। चला भाई, आवा। हाँ बाबा, भाई मन के वीडियो में दिखात हन, बहुत बहुत धन्यवाद आप मन सबका, जे मन लेके जात हा वीडियो ईंटा का पूरा, ठीक है भाई। अचानक चौंक गिरिस खूंटाघाट का देख के थोड़ा सा, यार ये कौन सा जगह है के, ये मतलब दिखा दे भाई मन मेहनत करत हे, सहयोग करत हे का, एक एक नजारा हाय कर देवा ना यार। हाय। जय श्री राम भाई मन। तो बहुत जल्द बन जाही, तो अपन सहयोग बनाए रहे, जो भी आहा कुछ ना कुछ सहयोग करके ऊपर लेके चल देहा, ठीक है। मिलथन फिर आगे थोड़ा सा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, अब हमन निकलबो यहाँ से, अब गाड़ी शुरू करत हन, अब निकलबो यहाँ से। रास्ता है कच्चे रोड, कच्ची रोड है, अभी बनत है अभी धीरे धीरे। नीचे में बिल्ली वगैरह मिल गई रहिस, हमन ला फिर कुछ बिस्किट वगैरह खिलात रहेन। बहुत भूखा रहिस, लगत रहिस, छोटे छोटे रहिस, एकर माँ वगैरह है कि नहीं पता नहीं। एमन खिला के फिर निकलबो हमन। उतरे के टाइम में भी थोड़ा सा दिक्कत होही, काहे कि अभी बनत है ना, तो बहुत गंदा तरीका से रास्ता है। अभी आराम से उतरिहा, जैसे भी आहत आप मन, बड़ा मुश्किल से उतरे ल पड़त है। गाड़ी अगर एती ले ओती, एती ले ओती हो जाथे, फिर नीचे चले जहा, गिरत गिरत बचे हन मैं तो बहुत ज्यादा। तो जब भी आहा, संभाल के गाड़ी चलाहा और संभाल के आ जाहा। तो हमन यहाँ से निकलत हन और आप मन कमेंट करके बताहू जगह कैसे हे तेका, आप मन जरूर घूमे आहू। हमन सोचत रहे रतनपुर जाबो कहिके माता रानी के दर्शन करे, लेकिन बहुत लेट हो रहिस, तेखर ले नहीं जा पात हन। क्षमा चाहत हन माता रानी। जय श्री राम, जय माता दी। कमेंट करके बताहू कि अब नेक्स्ट वीडियो कहाँ के लिए बनाइन तेका। जो भी गलती रही, पहला व्लॉग है, क्षमा चाहत हन। तब तक के लिए वीडियो में बने रहिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़।